करीन्द्राय दृह्यत्यलसगतिलीलासु विमलैः पयोजैर्मात्सर्यं प्रकटयति कामं कलयते पदाम्भोजद्वन्द्वं तव तदपि कामाक्षि हृदयं मुनीनां शान्तानां कथमनिशमस्मै स्पृहयते. करी इंद्राय, करीन्द्राय is a compound word. दृह्यति, आलसगति लीलासु is a compound word. दृह्यत्यलसगति लीलासु because of sandhi. विमलैहि, पयोजैहि is a compound word. Visarga changes to repha. Matsaryam, पयोजैर्मात्सर्यं because of sandhi. Prakatayati, kamam kalayate, kamam kalayate because of sandhi. Anuswara changes to nga there. करीन्द्राय दृह्यत्यलसगति लीलासु विमलैहि पयोजैर्मात्सर्यं प्रकटयति कामं कलयते. पद अम्भोज द्वन्द्वं, पदाम्भोज द्वन्द्वं is a compound word. भास महाप्रणः तव, पदाम्भोज द्वन्द्वं तव because of sandhi. Anuswara changes to nu there. tat api becomes tadapi. कामाक्षि हृदयं मुनीनां शान्तानां कथं, शान्तानां कथं because of sandhi. Anuswara changes to ngo there. अनिशं, कथमनिशं अस्मै, कथमनिशमस्मै स्पृहयते. पदाम्भोजद्वन्द्वं तव तदपि कामाक्षि हृदयं मुनीनां शान्तानां कथमनिशमस्मै स्पृहयते. करीन्द्राय दृह्यत्यलसगतिलीलासु विमलैः पयोजैर्मात्सर्यं प्रकटयति कामं कलयते. पदाम्भोजद्वन्द्वं तव तदपि कामाक्षि हृदयं मुनीनां शान्तानां कथमनिशमस्मै स्पृहयते. निरस्ता शोणिम्ना चरणकिरणानां तव शिवे समिन्धाना सन्ध्यारुचिरचलराजन्यतनये असामर्थ्यादेनं परिभवितुमेतत्समरुचां सरोजानाञ्जाने मुकुलयति शोभां प्रतिदिनं. निरस्ता शोणिम्ना चरणकिरणानां is a compound word. तव, चरणकिरणानां तव because of sandhi. Anuswara changes to nu there. शिवे समिन्धाना धास महाप्रणः. सन्ध्यारुचिः is a compound word. धास महाप्रणः. विसर्ग changes to repha. अचलराजन्यतनये is a compound word. सन्ध्यारुचिरचलराजन्यतनये because of sandhi. निरस्ता शोणिम्ना चरणकिरणानां तव शिवे समिन्धाना सन्ध्यारुचिरचलराजन्यतनये. असामर्थ्यात्, the first thas mahapranah, the tu in the end changes to the because of sandhi. Enam, asamarthyadenam because of sandhi. Asamarthyat is a compound word. Paribhavitum bha mahapranah. Etat, paribhavitum etat. Samarucham is a compound word. Sarojanam is a compound word. Jane, sarojananjane because of sandhi. Anuswara changes to nu there. Mukulayati, shobham bha mahapranah pratidinam. असामर्थ्यादेनं परिभवितुमेतत्समरुचां सरोजानाञ्जाने मुकुलयति शोभां प्रतिदिनं. निरस्ता शोणिम्ना चरणकिरणानां तव शिवे समिन्धाना सन्ध्यारुचिरचलराजन्यतनये असामर्थ्यादेनं परिभवितुमेतत्समरुचां सरोजानाञ्जाने मुकुलयति शोभां प्रतिदिनम्.